न स्नेहाचरणं प्रयान्ति भगवन् पादद्वयं ते प्रजा हेतुस्तत्र विचित्रदुःखनिचय संसारघोरार्णवः अत्यन्तस्वरदुग्ररश्मिनिकरव्याकीर्णभूमण्डलो ग्रीष्मकारयतीन्दुपादसलिल छायानुरागं रविः क्रुद्धाशिर्विशदष्टदुर्जयविषज्वालावली विक्रमो विद्याभीषजमन्त्रतो यः वनैर्याति प्रशान्तिं यथा तद्वत्ते चरणारुणाम्बुजयुग स्तोत्रोन्मुखां नानृणां विघ्नाकाय विनायकाश सहसा शाम्यन्त्यहो विस्मयः संतप्तो तम कांचन क्षितिधर श्रीस्पर्धे गौरद्युते पुंसां त्वच्चरणप्रणामकरणात् पीडा प्रयान्तिं क्षयम् उद्यद्भास्करविस्फुरत्करशत व्याघातनिष्कासिता नानादेहि विलोचनद्वितिहरा शीघ्रं यथा शर्वरे त्रैलोकेश्वरभङ्गलब्धविजया दत्तन्तरोद्रात्मकान् नानाजन्मशतान्तरेषु पुरुतो जीवस्य संसारिणः को वा प्रस्खलति यकेन विधिना कालोग्रदावानलान् नश्याचेतव पादपद्मयुगल स्तुत्यापगावारणं लोकालोकनिरन्तरप्रवितत यानैकमूर्तेभिवो नानारत्नपिनद्दण्डरुचिर श्वेतातपत्रत्रयः त्वत्पादद्वयपूतगीतरवत शीघ्रं द्रवन्त्या मया दर्पाद्मात् मृगेन्द्रभीमनिनदा ध्वन्यायता कुञ्जराः दिव्यस्त्रीनयनाभिरामविपुल श्रीमेरुचूडामणे भास्वद्बालदिवाकरद्वितिहर प्राणिष्टभामण्डल अव्याबादमचिन्त्यसारमतुलं त्यक्तोपमं शाश्वतं सौख्यं त्वच्चरणारविन्दयुगल स्तुत्यैव सम्प्राप्यते यावन्नोदयते प्रभापरिकर श्रीभास्करो भासयन् तावद्धारयति पङ्कजवनं निद्रातिभारश्रमं यावत्त्वच्चरणद्वयस्य भगवन् न स्यात् प्रसादोदय तावज्जीवनिकाय येष वहति प्रायेण पापं महत् शान्तिं शान्तिजनेन्द्रशान्तमनस त्वत्पादपद्माश्रयात् सम्प्राप्ता पृथिवीतलेषु बहवः शान्त्यर्थिन प्राणिन कारुण्यान् मम भाक्तिकस्य च विभो दृष्टिं प्रसन्नां कुरु त्वत्पादद्वयदैव तस्य गदत शान्त्यष्टकं भक्तितः शान्तिजिनं शशिनिर्मलवक्त्रं शीलगुणव्रतसंयमपात्रम् अष्टशतार्चितलक्षणगात्रं नौमि जनोत्तममम्बुजनेत्रं पञ्चममीप्सितचक्रधराणां पूजितमिन्द्रनरेन्द्रगणैश्च शान्तिकरं घनशान्तिमभीप्सु षोडशतीर्थकरं प्रणमामि दिव्यतरुसुरपुष्पसुवृष्टिर्दुन्दुविरासनयोजनघोषौ आतपवारणचाबरयुग्मे यस्य विभाति च मण्डलतेज तं जगदर्चत शान्तिजिनेन्द्रं शान्तिकरं शिरसा प्रणमामि सर्वगणाय तु यच्छतु शान्तिं मह्यमरं पठते परमां च ये व्यर्चिता मुकुटकुण्डलहाररत्नैः शक्रादिभिः ते मे जना प्रवरवंशजगत्प्रदीपा तीर्थङ्करा सततशान्तिकरा भवन्तु सम्पूजकानां प्रतिपालकानां यतीन्द्रसामान्यतपोधनानां देशस्य राष्ट्रस्य पुरस्य राज्ञः करोतु शान्तिं भगवान् जिनेन्द्र
क्षेमं सर्वप्रजानां प्रभवतु बलवान् धार्मिको भूमिपाल काले काले च सम्यक् कलयतु मघवा व्याधयो यान्तु नाशं दुर्भिक्षं चौरमारी क्षणमपि जगतां मास्मभ्यो जीवलोके जैनेन्द्रं धर्मचक्रं प्रभवतु सततं सर्वसौख्यप्रदाये तद्द्रव्यमव्ययमुदेतु शुभस्वदेश सन्तन्यतां प्रतपतां सततं सकाल भावसनन्दतु सदा यदनुग्रहेण रत्नत्रयं प्रतपति मुमुक्षुवर्गे प्रध्वस्तगाति कर्मान् केवलज्ञानभास्कराः कुर्वन्तु जगतां शान्तिं वृषभाद्या जनेश्वराः।